देखा बाबा, मोर समस्या ला हल कर देवा। मोर दाई ददा जब ले कमाय गे हे ना, तब ले समस्या आत हे। टेंशन मत ले बच्चा, आज सब तोर समस्या के हल हो जाही। आज तोर पास कोन आय हे जानथस? मुच्छड़ बाबा। हाँ बाबा जी, जब ले हमू मन एकर संग सुतत हन, 4-5 दिन हो गे, तब ले हमू मन ला गम मिलथे। हाँ बाबा जी, वो सही कहत हे। एती सुतथन तेती खिड़की बाजथे, अउ एती देखथन ना तो ऊपर ह बाजथे। हाँ बाबा जी, जइसे 12 बजथे ना तो घेरी बेरी लाइन ह कटथे अउ बिजली बुक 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 करथे। हाँ, अउ काय ते ह ना घर के भंवर दउड़थे। हाँ बाबा जी, सही कहत हे। अउ जब ले घर के मन एकर कमाय गे हे ना, तब ले सब गम मिलत हे हमन ला। तुमन टेंशन मत लेवा, कोन हे तेला मैं अभी बुलात हंव, अभी दूध के दूध अउ पानी के पानी हो जाही, कछु हावय धन नी ते ह। आजा, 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 आजा। ए दे, ए दे, काय आत हे? आजा, आजा, आजा। ये दे आगे, ये दे आगे, ये दे आगे। तुमन काबर डरात हव बच्चा हो? तुमन ला डराय के कोई जरूरत नहीं। जब तक तुमन के उंगली ये घेरा में हे, तब तक वो तुमन के बाल बांका नहीं कर सके। सुमित, गुढ़ैया चिरई उड़। अरे बाप रे।